अयोध्या में आज रामलला के प्राण प्रतिष्ठा के अवसर ला यादगार बनाए बर मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज बिहिनिया राजधानी रायपुर के दूधाधारी मठ म पहुंच के उहां राम दरबार के दर्शन करिन अउ गौ माता के भी पूजा अर्चना करके उनला भोग लगाइन। श्री रामलला महोत्सव के मुख्य कार्यक्रम वइसे तो शिवरीनारायण म आयोजित करे गे रिहिस हे, लेकिन एकर पहिली मुख्यमंत्री ह दूधाधारी मठ में आके राम जानकी के दर्शन करिन। मुख्यमंत्री ह किहिन कि 500 साल पुराने राजधानी के दूधाधारी मठ म जउन राम दरबार के प्रतिष्ठा करे गे हे, ओला देखे से ही मन ह भक्ति अउ श्रद्धा से भर जाथे। ए मौका म दूधाधारी मठ के प्रमुख राजेश्री महंत राम सुंदर दास ह किहिन कि आज दूधाधारी मठ ला भी अयोध्या अइसन सजाए गे हे, काबर के अयोध्या म भगवान राम लगभग 500 साल बाद आज गर्भगृह म स्थापित होवत रहे। मंदिर परिसर में भगवान श्री बालाजी अउ राम जानकी के विशेष श्रृंगार करे गे रिहिस हे। ये मौका म मुख्यमंत्री के संग दूसर जनप्रतिनिधि मन घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।